नमस्कार, शशि गुप्कर यूट्यूब चैनल में आपने मन फिर से स्वागत है, अभिनंदन है। तो एखन तक कर जेपीएससी मेंस और जैसे सीजीएल के ध्यान में रख के हम बहुत सारा टॉपिक के कवर कर चुके, जे सीजीएल और जेपीएससी दोनों के लिए समान रूप से उपयोगी है। अगर आपने मने वन लाइनर पढ़ब या फिर ऑब्जेक्टिव क्वेश्चन पढ़ब तो कॉन्सेप्ट डेवलप नहीं होगी, है नहीं? जे लखा हम पढ़ात थी, पूरा आरोग्य मन के कॉन्सेप्ट देवत थी। अगर कॉन्सेप्ट से अगर चलब तो एक भी क्वेश्चन नहीं छूटी। जैसन कि जैसे सीजीएल कर पिछला साल कर क्वेश्चन मन के अगर देख सकीला कोई भी विषय कर, तो ओकर में कोई फिक्स पैटर्न कर पता नहीं चलेला। अगर आपने मने नागपुरी में भी अगर वन लाइनर पढ़ब तो क्वेश्चन डोरे मन 10-12 गो छूट जाए, साहित्य पाठ से खास करके। तो वह कड़ी में जे हम बताते आई डिटेल में, तो वह कड़ी में हम एगो और एगो टॉपिक के लिए आई, जेकर नाम है कि नागपुरी गीतों में राग छंद, या सिंपल सरोरे मने कह सकीला कि नागपुरी राग छंद का है। के आदमी मने या अपने मने ऑब्जेक्टिव कर प्रैक्टिस करे में सिर्फ देखत हो कि कौन राग में है, कौन छंद में है। तो ओकर बारे में हम डिटेल में बताकर कोशिश करी, जेकि कि अपने मन अगर सुन रह, पढ़ रह तो क्वेश्चन करे में काफ़ी आसानी होगी। तो कोई भी जैसे सीजीएल कोई भी एग्जाम में और मेंस रहे तो ये टॉपिक बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है ही। जेकर में जे पहला हम लिखी, अगर mains, JPSC mains कर तैयारी करी ला तो भूमिका में लिखब तो बहुत अच्छा हुई। जेकर ओकर बाद बॉडी पार्ट हम नीचे लिखी। तो चलू, हमरा इसका टॉपिक शुरू करीला, जेकर में कि ई भूमिका के पढ़ देवत ही, सुन लो। लोक संगीत हमरे कर समाज कर जीवन रेखा है के, यानी कि लाइफ लाइन। हियाँ 12 महीना अखरा संस्कृति कर माध्यम से लोक संगीत कर बाहर देखल जाएला। अखरा संस्कृति कर ऊपर में हमारे एगो already video YouTube channel में अपलोड है। अगर बढ़िया से अगर विस्तृत रूप में जाने के चाहिए तो अखरा संस्कृति के बारे में और मैंने वो ऑडियो आर्टिकल के जाके सुन सकीला। झारखंड में चल के, नाच के और बोल के गीत है के इके बहुत विद्वान मने कई हैं नागपुरी भाषा कर बारे में, उकर संदर्भ लेके ई बात के लिखल जा है। ओकर बाद पद्म श्री डॉक्टर रामदयाल मुंडा हमरे के एगो सूत्र वाक्य दे हैं, मतलब कि गीत राग गीत कर बारे में कि जे नाची से बाँची। तो इके भूमिका में अगला इके अपने मन अपन भाषा में लिख लो तो बहुत बढ़िया भूमिका बनी नागपुरी में, ठीक है। तो नागपुरी राग छंद कर बारे में तो समान रूप से अपने मन कुछ भी बहुत सारा लिख सकीला, यानी कि जे रामदयाल मुंडा जी लिखे जे नाची से बाँची, मतलब नाचे का और बाँचे से दुयो संस्कृति और समाज कर हाथ में आहे, इके भी साहित्यिक कला से जोड़ल जा सकेला। तो चलू, हमरे आगे नागपुरी राग छंद से संबंधित कुछ मुख्य बात के देखीला, जेकर में एगो महत्वपूर्ण किताब है नागपुरी गीतों की छंद रचना, जेके डॉक्टर कुमारी बासंती लिखे हैं। यानी कहे का मतलब अपने मने जान लो कि अगर मेंस में परीक्षा लिखत ही या फिर जैसे सीजीएल कर ही परीक्षा लिखत ही तो आधार मानने के लिए रोरे मन को शोध प्रबंध कर सहारा लेवे के पड़ेला, जेके विद्वान मने वह भाषा कर लिखा है ना। जिसने है एक विद्वान लगे डॉक्टर कुमारी बासंती, एगो किताब लिखा है नहीं। इनकर किताब में राग कर प्रकार और छंद कर विशेषता के एक साथ जे जोड़ल जाए, सेकर बारे में चर्चा करल जाए। ओकर बाद नागपुरी संगीत राग प्रधान होवे ना और छंद उकर अनुसरण करेला, यह किताब में वो बात लिखल है। तो ये सब आधार बात है के मेंस कर परीक्षा में और ओरे मने जब लिखब तो डॉक्टर राग छंद में अगर क्वेश्चन आवी तो कुमारी वासंती कर जिक्र जरूर करब, है नी? ऑथेंटिक है। और जे कुमारी बासंती जे किताब में लिख हैं, जे सहनी उपेंद्र पाल नहन, अपने मने नाम सुन हो, उ इकर सत्यता कर जांच करे ना, यानी कि ई समर्थन करे ना एक तरह से अपन किताब में। तो नागपुरी गीतों की छंद रचना के लिखे, डायरेक्ट क्वेश्चन आवेला जैसे सीजीएल कर परीक्षा में, तो याद कर लो डॉक्टर कुमारी बासंती, एकदम अभी याद कर लो। और यह लगे बहुत सारा क्वेश्चन हम हमार टेलीग्राम चैनल नागपुरी भाषा और साहित्य में करवाइला, एमसीक्यू प्रैक्टिस होवेला, हम डेली करवा दी है नी, तो जुड़ जाओ। तो चलू, तो हम चर्चा कर ली राग छंद कर बारे में। राग छंद कर बारे में आचार्य क्षितिश कुमार राय नागपुरी गीत कर चर्चा में बताए ना कि राग कर महत्व छंद से बगरा आहे, ठीक है। तो आचार्य क्षितिश कुमार राय कर बारे में भी लिख सकीला अपने मन, कुमारी बासंती कर, सहन उपेंद्र पाल नहन कर लिख सकीला, ठीक है। तो राग छंद में हमरे दियो के एक दूसर कर पूरक मानीला, मगर साथे साथ इकर में नाच और बाजा भी इकर लयकारी के बढ़ाए के में बहुत मदद करेला। रिदम के बढ़ाए में काम आवेला हे राग छंद। कहे के मतलब ई चाइरो कर सम्मिलित रूप राग छंद कर विशेषता से जुड़ेला। चाइरो मतलब राग छंद और नाचे का और बाजाए के, है नी? जे नागपुरी लोक संगीत कर विरासत है के। तो ये अपने मने याद रखे के पड़ी। देखो, इतना अगर डिटेल नहीं पढ़ब तो जैसे सीजीएल कर कोई भरोसा ना के, है नी? मेंस में तो आपने मने लिखिए लेब, सीजीएल का कोई भरोसा ना। अगर डेप्थ में जाके क्वेश्चन पैटर्न बदल के पूछ दिलक तो सब क्वेश्चन रौरे मने छूट जाओ। इसलिए डिटेल में पढ़ू एक के साथ में। एकर बादे राग और छंद कर बारे में हमरे देखब कि का होवेला। तो राग कर बारे में, राग का है के, तो इकर संबंध गावेक से आहे। सिंपल सा बात, एक लाइन में सुर ताल कर उतार चढ़ाव, आरोह अवरोह, यति गति, लय मन कर विशेषता इकर में आवेला। राग में ई सब एकदम शॉर्ट में लिखल है नी? तो इकर डिटेल में कभी हम चर्चा करब। तो मेंस ले तो ई बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है कि राग कर बारे में उतार चढ़ाव, आरोह अवरोह, यति गति सब बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है, ठीक है? जे हियाँ लिखल है, उतार चढ़ाव, आरोह अवरोह, यति गति, इके कोनो गायक अपन गायन में इस्तेमाल करेला। हमरे कर संस्कृति में पहले गावे के विधान आहे, तब ओकर अनुसरण छंद करेला, है नी? तो छंद मतलब एक तरह से छांदे भी होवेला। तो ओकर आगे चर्चा करब हम कि छंद का होवेला। तो चलू, छंदे कर बारे में बोलत ही। इकर मतलब पद रचना करे कर उ तकनीक से है जे कोनो विषय के बांधे कर क्षमता राखेला। बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट पॉइंट है ई। पॉइंट के जरूर लिखब रउरे मेंस, जेपीएससी मेंस कर परीक्षा कर आंसर लिखे के में, है नी? तो सीजीएल में अगर जानब तो कॉन्सेप्ट क्लियर होगी। ओके, ई बात के जाने ले रउरे मने हिंदी आचार्य हजारी प्रसाद द्विवेदी कर भी बात लिख सकीला, जे काव्य रचना लागिन इके जरूरी तत्व माइन है छंद के, ठीक है? एकर बादे तो ई तो होला कि एगो विद्वान कर नाम से के रउरे मने जानी ला, हजारी प्रसाद द्विवेदी, जे हिंदी कर आचार्य है गए। इकर अलावा जो पिंगल, जे संस्कृत कर एगो विद्वान है गए, एहो काव्य रचना लागिन छंद के पहिल जरूरत माने ना। ई बात के भी रउरे मने मेंस में लिख सकीला, आचार्य पिंगल के बारे में, है नी? तो इकर बादे हमरे देखब कि छंद कर प्रकार, है नी? तो छंद कर प्रकार के देखब। राग कर बारे में जान ली, छंद का है ओकर बारे में जान ली, अब हमरे छंद कर प्रकार के देखब, ठीक है? तो इतना डिटेल में रउरे मन के पढ़े के है। इतना अरेंज वे में रउरे मन के नेट में या यूट्यूब में या कोई किताब में नहीं मिली। तो एक बार ध्यान से देखू और अच्छा लागत है अगर हियाँ तक देखी तो जरूर अच्छा लागत है भी हमर कंटेंट, तो चैनल के जरूर सब्सक्राइब कर लो, है नी? तो छंद कर प्रकार में लौकिक छंद आवेला और वैदिक छंद आवेला। बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट। एके रउरे मने आपन हिसाब से भी लिख सकीला, एरो खींच के, जैसे छंद लिख ली लौकिक और वैदिक, फिर लौकिक का है के, वैदिक का है के, ओकर बारे में बता सकीले। तो चलू, हमरे देखिए लौकिक छंद के पहले की का है के। लौकिक छंद कर परंपरा पुरना काल से हमरे बीच प्रचलित है, ठीक है? प्रचलित है। इकर में का का है ना, रउरे मन आज तक जानते हैं वो अब कि डमकत, झूमेर, फगुआ, पावस, उदासी, ठीक नहीं? ई नाम के रउरे मने सुन हो जितना वन लाइनर पढ़ी ला या ऑब्जेक्टिव पढ़ी ला, लेकिन वही चीज़ के अगर घुमा के पूछ दे कि लौकिक छंद इकर में कौन है के, तो ठगाए जाए, नहीं? एग्जाम में एकदम छूट जाएगा डिटेल में, इतना डिटेल में नहीं पढ़ब तो। और अबरी सीजीएल कर परीक्षा में यह करे वाला है। जैसे सी कोई भी एग्जाम में, जैसे भी सीजीएल का कोई फिक्स पैटर्न नहीं रहेला। वन लाइनर पढ़ के जाना जाब तो ठगाए जाब, ठीक है? इकर बादे जे डमकच का आवेला, झूमेर का आवेला, फगुआ का आवेला, पावस का आवेला, उदासी, इकर ला और एगो डिटेल वीडियो हम बना और उरे मन के ई वीडियो के बाद और एगो वीडियो मिली जेकर में डिटेल बताब, है नी? तो बस जान जाओ कि लौकिक छंद का आवेला। पुरना साल से पूर्व से चलते आवत है हम इनकर बीच में, नागपुरी संस्कृति और समाज में। ओकर बाद ई मन कर उपभेद भी होवेला। जैसे लौकिक छंद तो ई पाँच गो हम देखली, एकर उपभेद होवेला। पुछारी मतलब फगुआ पुछारी, नाम सुनिए हुआ। ओकर बाद पचरंगी, खेमटा, गोलवारी, लहसुआ, लुझरी, झुमटा, ई मने लौकिक छंद कर उपभेद है, ठीक है? तो राग और छंद दियो एक दूसर कर पूरक हैं। ऊपरे मन ऊपरे कर बात सुन कर उरे मन समझ गेली है नी? राग कर साथ साथ छंद रचना और नाच संबंधी विशेषता के भी एक साथ जोड़ल उरे मने देखली ऊपर में, ठीक? उखे हमरा एक एक करके जितना ऊपरे जे देखी, उखे हमरा एक एक करके डमकच में, झूमेर में, फगुआ में, पावस, उदासी में देखब, ठीक है? तो अपने मन के ई संबंधित ऑब्जेक्टिव प्रैक्टिस करे ले तो हम टेलीग्राम चैनल में जुड़ सकीले, जे नागपुरी भाषा और साहित्य नाम से है, ठीक है? और यह लखे कॉन्सेप्ट वाला वीडियो और नागपुरी एकर जबरदस्त नोट ले हमर चैनल के फॉलो करू, लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर कर दो। और मने वीडियो देखा थी लेकिन सब्सक्राइब नहीं करा थी तो धन्यवाद। अगर नया है तो हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर लो और शेयर कर दे, जेकर से कि नागपुरी कर कॉन्सेप्ट जो है से और मन के पता चले पारी, है नी? ठीक है, धन्यवाद।